मुझो नालो हनीशा केवलरामनी आहे। मां बे दर्जे में पढ़ंदी आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो आहे एयरपोर्ट स्कूल। मां तव्हांखे हिकु वेद ॿुधायां थी। उनजो नालो आहे हिकिड़ी हुई बाड़ी, हिकिड़ी हुई बाड़ी, सनंग जी हुई नाड़ी, सनंग जी हुई नाड़ी, साडे डर जी हुई डाड़ी, साडे डर जी हुई डाड़ी, सब कुत्ते जी हुई काकी, सब कुत्ते जी हुई काकी, चाची तेजी हुई चाची, चाची तेजी हुई चाची, सफोड़े जी हुई भेड़, सफोड़े जी हुई भेड़, असाहे जी की सेड़, असाहे जी की सेड़, सपोपड़ जी हुई पुफ्फी, सपोपड़ जी हुई पुफ्फी, समाकोड़े जी मासी, समाकोड़े जी मासी, सबसे बड़ी सस, सबसे बड़ी सस, जते हले न कंजो बस, जते हले न कंजो बस, इकड़ाड़ी हुई सिया